अखिल भारतीय बंजारा कवीन, बंजारा कवी साहेबराव महाराजेर कळजे कनेती मारो जा। बंजारा संस्कृती जतन करे सारू आपणो कोई इतिहास नोंद छेई। आपणे समाजेर जे पुरावा छ, ई वेदेम पुराणेम किंवा लिखाणेम लाभेनी। करताणी आपणे समाजेर जे संस्कृती जतन करेर छ, ई एक तो भजन रूपेती, गीत रूपेती किंवा लेंगी रूपेती आपण जतन करणो लागछ। आणि करताणी बंजारा कवी नातेती समाजे ताणू समाजेर संस्कृती जतन करेर प्रयत्न करे सारू म आज ई कॅसेट बणारो छू। कॅसेट बणायेर ठिकाण बापू TV channel, बापू टीव्ही चॅनल पुसद। ई दिनेश भिया जाधव येंदूर प्रख्यात असो चॅनल छ आणि ये चॅनले परती म आपण से तमाम बंजारा भाईन कॅसेट देर प्रयत्न करेवाळो छू। तो आपण सेवेन एक वेळ कॅसेट जरूर सांभळणो आणि एर जे विचार मंथन छ, ये आपण लेनताणी बंजारा समाजेर संस्कृती जतन करेर प्रयत्न करीचा। अतराच केतो हुयो म कार्यक्रमे सामू वळू छू। सेवालाल महाराज, गोपाल कृष्ण भगवान, गोपीनाथ भगवान, गुरुदेव गोवर्धन महाराज, गुरुदेव परशुराम महाराज, देवतुल्य वसंतराव नाईक, सगुणी। चैतन्य आदिमाया शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज। वा, वा, वा। गुरुदेव गोवर्धन माऊली पिंपळगावकर, गुरुदेव परशुरामजी माऊली दुर्ग सावंगीकर। हा, हा। येंदून सत सत कोटी वंदन केतो हुयो। वा रे वा। बेटी मंडळीन जय सेवालाल केतो आजेर कार्यक्रम सुरुवात। पंजाब। हा वा। साधु संत ऋषी मुनी जपे तपे केन चलगे। के, के। कुणसे कार्यान प्रारंभ करेर अंगाडी। हा, हा। वो गणनायकेर नाम लेशे कार्य सिद्धिन जायनी। वा, वा। करताणी, हा वा। आपण गणनायकेन दुटकेम हाक मारा। हा वा, हा। पेलो नमन गणरायान रे, मारो नमन गणरायान रे। रंग रूप छे करे, आकार उकार करे, लोक पूजा रे जाव करे। ज्ञानदेव धुंडोर देवेन। आत्मरूप पूजो गणेशेन। समजाय सेना करे। करताणी पंजाब। हा। वक्रतुंड महाकाय। सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव। सर्व कार्येषु सर्वदा। करताणी ओ गणनायकेन हाक मारे बळी। आणि आपण कार्यक्रमेन सुरुवात करेर छ। पुन्हा जन्म नव्हे यमाची यातना ऐशी। साधना करा काही। बळी। हा। भगवान से जीवजंतून पैदा किदो। हा, करताणी बळी भगवान से जीवजंतून पैदा किदो, सारी लोकून आडो किदो, फक्त मनक्यानच हुबो किदो। जे आडे छ वो कतीच आडे आयेनी, जे आडे छ वो कतीच आडे आयेनी। पण जेन हुबो बणा मेलच, वो आडो आतो हिंडच। वो आडो आये शिवाय रेनी। हा बा। केर सारू जीवन येर सारू मळो कोनी, एकमेका सहाय्य करू आवघे धरू सुपंथ। करताणी मनक्या जीवनेर हित जर करन लेर वे, तो असो जुना जन्म पुन्हा पुन्हा मळेवाळ छे करन भजन केरोच। सुंदर जन्म मळो मानव चार जनेरो मेला। सुंदर जन्म मळो मानव चार जनेरो मेला। करताणी बळद को बळी। हा। सुंदर जन्म मळो मानव। चार दनेरो मेला रे। दीज दनेरी रिय जवानी। बुढा। हरी नामेरो करल काला। अमृतेरो पेला जर। नाम घेता वाया गेला। ऐसा कुणे ऐकिला। तरी हमेन देवेर नाम लेर झडप नी आवच। हावनी, कटाळो। का? हा। हम भगवानेर नाम ले सारू अंग पाच कराचा। कर रे। छे जको कुटाणा खूप कराचा। हावनी। अरे जन्म अतरा सोपा छे। छेनी, छेनी। हा। वा, वा। 84 रो फेरो फरणा सेवकेरी पाळी रे। ए हा, हा, ओ। ए, मुख दिनोच नाम भजन मुंडे माई गाळी रे। ए, भले, भले। करीन कुणा तारू वाली नी रे। करताणी कोटी कोटी 84चा फेरा अवचित लागे वारे मानवा। बडो कठीणेर देह मळोच। आणि जीवनेमा एकच काम करल बळी। साधू संत के, खूप काही करे काम छे। सच काम किया जगत में। प्रभु का नाम लिया और न लिया। ये जीवनेन जर उद्धार करन लेर वे, एर सारू जंगलेम जान रेर गरज छे जा। करताणी तुकाराम महाराज केना को, ठाईच बसूनी करा एक चित्त। आवडी अनंत आळवावा। पण हम काई करेचा? ये देह काळेरो धन कुबरेरो मानवेरो काई रे। ए माया मळेरो छुटो कसारो काकेरो जी मारो रे। भले, भले। ई तो करेवाळे धन कुबरेरो मानवेरो काई रे। ए माया मळेरो छुटो कसारो काकेरो जी मारो रे। ई तो बुझेवाळेरी लीला नी रे। सुंदर जन्म मळो मानवा चार दनेरो मेला रे। जवानी बुढापे मा वेला रे। हरी नामेरो करल काला अमृतेरो पेला जरा। हो, करताणी बळी साधू संत ऋषी मुनी केन के चलगे, देह काळाचे धन कुबेराचे। हातेर घास आपण मुंडेम लेले आहे गॅरंटी छे चा? देखे आपण रामपुरेर बंजारा कवी समाधान महाराज चहा पितू पितू चलगो। एक दन तम हम से जायवाळ छा, एर सारू प्रेम दो आणि प्रेम करताणी जीवनेर माई रेर गरज छ मनक्या पेरे बिहारी भायो। जीवन अतरा सोपा छ करताणी आपण जर जीवनेर माई जीवन सफल करन लेर तो काई करेर छ? प्रेम देणो, प्रेम लेणो, प्रेम करण जगेम रेणो। नीती धर्म ज्ञान बढ़ाणो, साधु संतेर ईज केणो। बोल, बोल, बोल। गुरु गुण केरो चेला धरे। सुंदर जन्म मळो मानवा चार दनेरो मेला रे। जवानी बुढापे मा वेला रे। हरी नामेरो करल काला अमृतेरो पेला जरा। हो, करताणी बळी जीवनेर माई जर जीवन यशस्वी करेर सफल करन लेर वे, तो एकच काम करा, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा। प्रेमेती जग जिंकतू आवच। हा, आणि न तो आपण जर कोई आचो असो वाटतो वे, तो आपण लोकून चार वेळा केवं लागे, तू आचो छी करन, जणू आपण जरूर एक आचो किये। पण हमार वो आत रेगो कोनीच। कारण का? माऊली ज्ञानेश्वर महाराज बेरसारको, हा विचारुनी अहंकार सांडिजे मग असतीच वस्तू होईज. तरी आपली स्वस्ती आपण केली असती. जीवनेर माई खूप नानक्या स्वाद छे, जे मनक्या अहंकार बाजू काढ नाको, तो जीवनेर हेतू जावच। करताणी चालू विषय पर्या शरद नरसिंग राठोड, तंटामुक्ती अध्यक्ष, इंदूर सामती 101 रुपया आणि जे आपणे गामेर आन बान शान भूषण असो पंचायत समिती माजी उपसभापती विवेकराव नागोराव मस्के इंदूर सामती सुद्धा 101 रुपयार बहुमान मळो। जीवनेर ईज करेर छ बळी, काई केदे, मस्के सर वेन चलगो। नानक्या मोठे लोक मस्के सरेन देखन ताणी झुकते ते। कहा? वर पिसा छ करन? पिसा सारू करन कोनी। प्रेम आसो दिनो, आवडा मोटो मनक्या पण नानक्याशी लोकून सुद्धा कन लिदो। करताणी आज कोई केर छे करन भजन केरोच बळी। ए केर छोरा केर छोरी धनेरी सेन थोडी छ। ए वीट भटारो घर बंधायो रे सारू माडी छ। सोबते माया येनी कोरी भेलानी रे। सुंदर जन्म मळो मानवा चार तरेरो मेला रे। ए दिया तरेरी मळी जवानी बुढापेमा वेला रे। अनुज। ए हरिनामेरो करले गाला अमृतेरो पेला जा। हो, करताणी बळी तुकाराम महाराज को की कोनी नाही रे संगती, कारण का काळाची उडी पडेल बा जेव्हा। कारण कोई केरी याडी बाप सोडायनी, देशेर राजा सोडायनी, चौधरी सोडायनी, जणू को सोडविना तेव्हा देशीचा चौधरी आणि एका चक्रपाणी शेवटेर काळे प्रभू जगद्गुरु सेवालाल महाराज तमेन हमेन कामी आयेवाळ छ। आणि सेवालाल महाराज समजान के समाजेन केन चलोगो, साधू संत के, ये जीवनेर माई खरे जर दैवत कोण हुय, तो याडी आणि बाप छ। जेर याडी बापेर सेवा छ, वोने जीवनेर माई काहीच कमी छे। कारण भजन केरोच बळी, याडी बाप देवच हमारा रे, करो सेवा मने जीव दूर। सरिता ममता पगलार रे, पूरा वदे गोर गोर। जोई दास डाबेरो तमार रे, जोटीदार माना में गोडो रानी रा। काई का भजन? याडी बाप देवच हमार रे, करो सेवा मने जीवन दूर। चारी धाम वस पगलार रे, पूरा वदे गो ज्ञानेश्वर। रोहिदास जातेरो चांभार रे, चोटीलार बांध मेलो दो रानी राय। बळी जीवनेर माई जाते पातेन किंमत छेई। आणि मन हानू बी नेहमीच एक जाते खूप रिसावच, लोक मोपरे आरोपही करच। कारण वो नेहमीच आपण लोकून त्रास दे मेलेच। आप 33 कोटी देवेर लोकसंख्या के नाके रोहिदास जातेर चांभार वेतो, पण याडी बापेर सेवा करे सारू चोटीलार दोर बांधो आणि कामही करतो रो आणि आपण याडी बापेर सेवा वेगी। याडी बापेर सेवा वसो करो मत। याडी बापेन खालदी काई, पिलदो काई, अतरा जरी पूछे, आपण खारे जकोण जर खरा आहे, तो आपण सारू याडी बाप काई काई किदे करताणी मेरे प्यारे भाइयो, जीवनेम किदे मर मर रे, सिला फेरो बंधा मेले घर। जीवनेम किदे मर मर रे, सिला फेरो बंधा मेले घर। बालपणेम वेतो बीमार रे, पिसा सारू हिंडे दारो दार। काई वेता बताऊ दूर निरे। हरी बाप देव जमार रे, करो सेवा मने जीव दूर। हरी धाम वस पगलार रे, पूरा वदे गोर रे जोर। कोई राजा देव तमार रे, चोटीलार बाजा रो रानी रा। हो करताणी बळी। जीवनेम किदे मरमर रे, शिला पेरो बंधाय दिने घर। याडी बाप खूप मरमर करच, आपणे पगेम फाटो चप्पल रकाडच, पण बेटार पगे माई 5 रुपयार बेटान चावच कसे पुरावच। अतराच कोनी बळी, जन बालबच्चा एक छोरा नानक्या सोर परिस्थिती गरीब र, आणि छोरा जन नानक्या छोरा रे बाद में बालपणेम छोरा बीमार पडगो, याडी आणि बाप रात्रभर सुते कोनी रे बळी। येरवर घर धाटे हिंडे। आणि अशा हलापेष्टा माईती जनो बालबच्चा नानक्याती मोठो करच, पण छोरा मोठो एर बाद में आपणी याडी बापेर कसे विचार करच करताणी, ई वाता आपण घरे में रकाडे गरज मेरे प्यारे भाइयो। घणो सुखी वेतो संसार रे, तारू सारू वखगो रे। घणो साहेब बेसेन कार रे, याडी बापेर तुडरो कर। बुढापेम काढे लाग बार रे। बळी बापेकन 5 एकर जमीन रच। विचार करीन छोरान शाळा शिकायर म्हणा, वो माईती 1.5 एकर जमीन वेच नाकच। कहा? भविष्येर माई मार छोरा जन जांग मोटो वे जाय, साहेब वे जाय, नोकरीन लाग जाय, जन मार तरी जीवनेर काई हित वे। पण छोरा साहेब वे जायेर बाद निवन बेसेन इंडिका कार रच। याडी बापेर घरेर कोंटा तुट कर जोर साम ध्यान देईनी। आज आसो जर कोई बेटा, आपण कवडी भक्ती करते व्या, आपण कतराई समाजेम उपदेश करते व्या, आणि आपण याडी बापेम जर असे वेला वेते तो भगवान तोन काई पायवाळा छेचा करताणी चालू विषय पर्या। प्रेमसिंग रेखासिंग राठोड, माजी तंटामुक्ती अध्यक्ष, इंदूर सामती 101 रुपया। बळी भारत देशेर माई चार धाम छ। तो माऊली ज्ञानेश्वर महाराज चार धामेर जागा दकाळो, दी धाम याडीर पग आणि दी धाम बापेर पग। ये चारी धामेर जर पूजा करलिदे, कतान राष्ट्रसंत तुकडोजी महाराज को, कशाला जात दूर, तुझं घरच नाही का पंढरपूर? अरे आपणोच घर आपण पंढरपूर छ। हा, पंढरपुरेन जाव, काशीन जाव, पण अंगाडी याडी बापेर सेवा करते व्हे तो वन देव पावच। न तो, हा, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। तांडरीनच सोबत लेन जर करते ह्या, हमार अवस्था कशी गिस बळी आजकाल करताणी, सासू तीरथ ससरा तीरथ, तीरथ साला साली है, दुनिया के सब धाम झूठे। याशी अवस्था माई आपण छिचापरीन याडी बापे सारू जे मेहनत करेच, अन वो छिचापरी याडी बापे सारू काई करेच करन भजन करेच बळी। वया कर बुडी लाय घर रे, बुडी निकळी माथे ऊपर। याडी बाप रोव दारोदार रे, काई औलाद जन्मीच मार। बाई लार वे रोज बेदार नी रे। बळी गम्मत अशी वेगी साब, वाया करून लियाय, आते आते छोरी कच, मन आत काई गमेनी। मन जर पुसद लेदान काढतो वीस, तो रुचू, न तो तार मार काई जमेवाळ छेई। आणि ई बी नंदी बळ हा पायली भर देऊ का गुबू गुबू, आदली भर देऊ का गुबू गुबू। तू कतरी संपत्ती कमा, तू कवडाई मोटो साहेब वेजो, पण तारी याडी बापेर जर आंकीम पाणी आते हुये, सेवा वेवाळ कोनी, तार संपत्ती माई बरकत बी रेवाळ छेचा। करताणी ये वात आपण गरज ध्याने माई रकाडे गरज बळी। याडी बापेपेक्षा मोठे दैवत छेचा। आणि जेर याडी बाप खुश रिय, ओर याडी बापेन कोणसीच वातेर कमी छेचा। करताणी भजन कचा, याडी बाप देव हमार रे, करो सेवा मने जीवन। याडी बाप बगेला रे, पुराव दे गोरे चोर। कोई दादा दादे रो तमार रे, चोटीदार बना मेरो रानी। कवी पवार कर विनवणी रे, हर दे मर काढो वाणी। याडी बापेर आंकीम पाणी रे, यदि मोठ छेई कोई आणी। भले भले वेगे जुड़दाणी रे। बाबा देवाचा हमार रे, करो सेवा मने जीवन। याडी राम बजा बगेला रे, पुराव दे गोरे चोर। कोई दादा दादे रो तमार रे, चोटीदार बना भेलो रानी। करताणी कवी पवार कर विनवणी, हार देम रकाडो वाणी। बळी जेर याडी बाप कनाईच मन बेटान, याडी आणि बाप बेटान कनाई शाप देईनी, पण उंदूर जर आत्मा दुखागी, वन जीवनेर माई कनाईच यश आयेनी। करताणी म बंजारा कवी नातेती एक नवतरुणीन विनंती करू छु, तम याडी बापेन काई करो मत, तम खारे जकोच खराव, पण आपणी याडी बापेर सेवा करो, जेणेकरून जीवनेर हित वेजावच। करताणी चालू विषय पर समाज सामती आये हो पारितोषिक। बाळू सीताराम चव्हाण, ई मार जिलकरी, इंदूर सामती 101 रुपया। उंदूर सोबतच हमार तांडेर सरपंच प्रकाश सुक्का राठोड, सरपंच वसंतवाडी, इंदूर सामती 101 रुपया। गणेश मोहन चव्हाण, शाळा सुधार समिती अध्यक्ष, एर सामती 101 रुपया। हमार तांडेर कारभारी कैलास बाबा चव्हाण, इंदूर सामती 101 रुपया। उंदूर सोबतच विशाल ढाले आडगाव, इंदूर सामती 101 रुपया। उंदूर सोबतच माजी उपसभापती पंचायत समिती पुसद विवेकराव नागोराव मस्के, मस्के साहेबे सामती 101 रुपया, गोकुळ गुलाब चव्हाण ऊसतोड ठेकेदार इंदूर सामती 101 रुपया आणि हमार तांडेर नायक गजानन नायक इंदूर सामती सुद्धा 101 रुपया असे बहुमान मिळून हार्दिक अभिनंदन। तो मार मंडळीर परिचय केदूचू। म गायवाळो हरिभक्तिपरायण साहेबराव महाराज, वसंतवाडी मारवाडी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। आणि मार जे जिलकरी छ पंजाब पांडुरंग राठोड, वसंतवाडी मारवाडी, दुसरे नंबरेर जिलकरी अमोल गुलाब चव्हाण, हे असे जिलेन साथ करेच। हा, इंदूर, एक इंदूर केले होते। थाळी वजान साथ करेवाळो बाबूराव लालसिंग चव्हाण, जुनो भजन करेवाळो हमार मासरी बेटा भाई बाबूराव महाराज आणि टुकारान साथ देवाळो मन जे भजनेर बरोसो सुरुवाती कंदी साथ किदो असो हमार उत्कृष्ट जिलकरी बळीराम रूपसिंग चव्हाण। इंदूर सोबतच अखिल महाराष्ट्र मायरसे महाराजेन जे वजावच असो श्रावण भाऊ सुतार ई ढोलकीन साथ करोच। उंदूर सोबतच मार एक कॅसेट सारू हमार तांडेर, हमार गामेर जे प्रतिष्ठित काही मंडळी मार सोबत आमेलीच, वो हमार वसंतवाडी ये गामेर कर्तव्यनिष्ठ असो सरपंच प्रकाश सुका राठोड, सरपंच वसंतवाडी, उंदूर बाजूम बेटेवाळो मारो मोटो चिरंजीव निलेश कुमार साहेबराव पवार, फायरमन सोलापूर, उंदूर बाजूम बेटो जो हमार तांडेर कारभारी कैलास बाबा चव्हाण कारभारी, उंदूर बाजूती वरती बेटो जो कुमार नानक्या चिरंजीव ओंकार साहेबराव पवार, ये उंदूर पुटेलारती बेटे जको विशाल भाऊ ढाले, रेवाळ आडगाव, उंदूर बाजून बेटेवाळो माजी तंटामुक्ती अध्यक्ष प्रेमसिंग रेखासिंग राठोड आणि ये मार साईडेन जे बेटेच विवेकराव नागोरावजी मस्के, माजी उपसभापती पंचायत समिती पुसद आणि जे मारकन बेटो जो कोई मार पोतो ई मार पोतो नित्यांश निलेश कुमार पवार, रेवाळ सोलापूर। उंदूर सोबतच ई मार जे जमणे साईडेन बेटोच, ई मार जुनो जिलकरी सुदामलाल सिंग चव्हाण। उंदूर सोबतच उंदूर बाजून जे बेटेच शरद नरसिंग राठोड, शाळा तंटामुक्ती अध्यक्ष। उंदूर बाजून बेटे जको हमार जिलकरी बाळू सीताराम चव्हाण आणि उंदूर सोबतच जे मार कॅसेटन साथ करेसर आमेल जको मारो गुरुबंधू हरिभक्ती परायण राजूदास महाराज, एक उत्कृष्ट असो बंजारा कवी छ। भाऊ नाम, नाम। हा, उंदूर सोबतच हमार देवठाणावाळो भाऊ जयराम राठोड हे सुद्धा आन बेटेच। आणि तू विश्वास, तू आरो कोनी कमी? उंदूर बाजूती जे बेटे जको मारो काकार बेटा भाई विश्वास जेता पवार आणि उत्कृष्ट असो जिलकरी हे सेवेन आता आन बेटेच। करताणी ई मार मंडळेर परिचय केनाको तो लगेच कार्यक्रमेन सुरुवात करेवाळो छू म। बळी याडी बापेपेक्षा मोठी दैवत छेचा ये जीवनेर माई। आपण याडी बापेर जर सेवा करलिदे तो वन कोणसीच वातेर कमी पडेवाळ छे। पण अब हमार काम वेरोच कसो बळी, हम फक्त लोकून केरेचा, हम कररे कोनी। बंजारा समाजेर माई जगतगुरु सेवालाल महाराज जन्मेन आयो, नामदार वसंतरावजी नाईक जन्मेन आयो, वो अंगाडी किदे आणि पच लोकून के। अरे कवडाई मोठो संकट जर आतो हे मनक्या छाती करतो हे तो संकट मात करेर ताकत ई सेवालाल महाराज करन देकाळ बळी। आपण याडी बापेर सेवा करा का, सेवा करो, सेवा करो केरेचा। सेवालाल महाराज वयर 11 वर्षेर माई, 11वे वर्षेर माई